ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। आज विश्व रेडियो दिवस हरय। ए मउका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह जम्मो सुनइया मन ला अउ एला आगू बढ़इया हुनरमंद मन ला अपन शुभकामना दीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आकाशवाणी ले प्रसारित लोकवाणी म किहीन हे कि छत्तीसगढ़ म उद्योग, व्यापार अउ कारोबार बर सुग्घर माहौल हवय। अउ बीजापुर जिला म काली माओवादी मुठभेड़ म शहीद होय सीआरपीएफ के सहायक कमांडेंट शांति भूषण तिर्की ला आज जगदलपुर म आखिरी सलामी दे गीस। अब समाचार विस्तार ले। आज विश्व रेडियो दिवस हरय। बछर 2011 म यूनेस्को के सदस्य देश म ए दिवस ला मनाए के घोषणा करे रिहीन अउ बछर 2012 म संयुक्त राष्ट्र महासभा म एला अंतर्राष्ट्रीय दिवस के रूप म मान्यता दीन। ए बछर विश्व रेडियो दिवस के थीम हरय रेडियो और भरोसा। रॉयटर्स के हाल के सर्वेक्षण म आकाशवाणी ह अपन जिम्मेदारी मुताबिक प्रसारण के विश्वसनीय ब्रांड के रूप म सबले आगू माने गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह विश्व रेडियो दिवस के मउका म जम्मो सुनइया मन ला अउ एला आगू बढ़इया हुनरमंद मन ला शुभकामना दीन। श्री मोदी ह एक ठिन ट्वीट श्रृंखला म किहीन कि ए ह घर हो या रद्दा बाट या कहीं अउ हो, रेडियो ह लोगन मन के जिनगी के जरूरी हिस्सा बन गे हे। ए ह लोगन ले जुड़े के एक ठिक सुग्घर माध्यम हरय। आकाशवाणी के महानिदेशक एन वेणुधर रेड्डी ह किहीन हे कि आकाशवाणी ह कई दशक ले अपन भरोसा बनाए राखिस हे, जेखर श्रेय प्रसारक अउ कार्यक्रम ले जुड़े अधिकारी, कर्मचारी मन के संगे संग तकनीकी दल अउ समाचार बुलेटिन तैयार करइया संपादक अउ सहयोगी मन ल जाथे। विश्व रेडियो दिवस के मौका म राखे गे एक ठिन लंबा वार्ता टॉकेथॉन म भाग लेवत श्री रेड्डी ह किहीन कि ए बछर जनवरी म अंतर्राष्ट्रीय समाचार एजेंसी रॉयटर्स ह मीडिया संगठन के विश्वसनीयता ऊपर एक ठिन सर्वे करे रिहीस, जेमा आकाशवाणी ह अव्वल रिहीस। श्री रेड्डी ह किहीन कि ऑल इंडिया रेडियो, एआईआर ह कई पीढ़ी ले भारतीय परिवार के हिस्सा बने हवय। एती छत्तीसगढ़ म घलो विश्व रेडियो दिवस के मउका म कई ठिन कार्यक्रम होवत हे। राजधानी रईपुर के सिविल लाइन स्थित वृंदावन हॉल म आज Old Listeners Group of India के रईपुर जोन डहार ले महान गायिका लता मंगेशकर के श्रद्धांजलि कार्यक्रम राखे गीस। ए दौरान कलाकार मन गीत घलो गइन। कार्यक्रम म आकाशवाणी रायपुर के सहायक निदेशक लखन लाल भौर्य माई पहुना रिहीन। ए मउका म पत्रकार मन के सम्मान घलो करे गीस। कार्यक्रम म Old Listeners Group of Chhattisgarh के प्रदेश अध्यक्ष मोहन लाल देवांगन अउ आकाशवाणी रईपुर के उद्घोषक प्रकाश उदय, सेवानिवृत्त उद्घोषक श्याम वर्मा घलो मौजूद रिहीन। इही बीच छत्तीसगढ़ रेडियो श्रोता संघ के संयोजक अशोक बजाज ह विश्व रेडियो दिवस के मउका म सबो रेडियो प्रेमी मन ल शुभकामना दीन हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि छत्तीसगढ़ म उद्योग, व्यापार अउ कारोबार बर सुग्घर माहौल हवय। ओमन किहीन कि देश अउ दुनिया के निवेशक मन इहां आके देखंय कि उद्योग मित्र, व्यापार मित्र, कारोबार मित्र, उपभोक्ता मित्र, पर्यटक मित्र अउ रोजगार मित्र नीति मन ले कइसे नवा छत्तीसगढ़ गढ़े जावत हे। राज्य म आर्थिक गतिविधि म तेजी आय अउ रोजगार के मउका बाढ़े, अइसन कार्य ल महत्ता दे जात हे। श्री बघेल ह आज आकाशवाणी रायपुर ले प्रसारित मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 26वां कड़ी म सुगम उद्योग, व्यापार, उन्नत कारोबार ए विषय ऊपर प्रदेश के रहवइया मन ले गोठबात करीन। ओमन किहीन कि राज्य सरकार डहार ले प्रदेश म सबला खाए कमाए अउ रोजगार दे खातिर पहल करे जात हे। राज्य म सरकार के फैसला ले गांव गंवई के अर्थव्यवस्था ह मजबूत होए हे, जेकर फायदा कारखाना अउ व्यापार जगत ल मिलत हे। मुख्यमंत्री ह किहीन कि प्रदेश म पाछू 3 बछर ले 1715 ठिन नवा उद्योग स्थापित होए हे, जेमा 19,500 करोड़ रुपया ले जादा के निवेश होए हे अउ करीबन 33,000 मनखे ल रोजगार मिले हे। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ म कारखाना मन के सहूलियत ऊपर घलो ध्यान दे गे हे। ईज ऑफ डूइंग बिजनेस के मापदंड म छत्तीसगढ़ ह देश के पहली छह राज्य म शामिल हे। श्री बघेल ह किहीन कि राज्य सरकार ह छत्तीसगढ़ रोजगार मिशन के गठन करे हे। एखर जरिया ले 5 बछर म 15 लाख रोजगार के मउका के लक्ष्य राखे गे हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला ह सरलग कमती होवत हे। उहें, पॉजिटिविटी रेट ह घुच के 2.69 प्रतिशत म आ गे हे। काली प्रदेश म कोरोना संक्रमण के 754 नवा मामला सामने आए हे। ए बेरा करीबन 8200 मरीज मन के इलाज प्रदेश के कतकोन अस्पताल अउ होम आइसोलेशन यानी घरे म रहिके चलत हे। एती प्रदेश म कोरोना ले बांचे खातिर लोगन मन ल अब तक ले 3 करोड़ 67 लाख 23 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। पहाड़ी कोरवा नारी परानी के एक ठिन प्राइवेट अस्पताल म मउत के मामला म कोरबा कलेक्टर रानू साहू ह जांच समिति बनाए हे। ए समिति ह 3 दिन के भीतर ए माईलोगिन के मउत के कारण जांच के अपन रिपोर्ट सौंपही। संगे जिला अस्पताल आए मरीज ला जबरन प्राइवेट अस्पताल पठोए के मामला ला लेके मैनेजर समेत तीन झन मनखे के खिलाफ पुलिस ह मामला दर्ज कर ले हे। उहें, दूसर डहार ले मेडिकल कॉलेज के डीन समेत आने डॉक्टर मन ला नोटिस जारी कर दे गे हे। बीजापुर जिला के बासागुड़ा थाना क्षेत्र म काली माओवादी मन संग होए मुठभेड़ म शहीद होए सीआरपीएफ के सहायक कमांडेंट शांति भूषण तिर्की ला आज जगदलपुर के सीआरपीएफ मुख्यालय म आखिरी सलामी दे गिस। एखर बाद शहीद कमांडेंट के पार्थिव शरीर ला हेलीकॉप्टर ले उंखर गृह जिला रांची पठोए गिस। प्रदेश के आदिवासी अंचल म पढ़इया लइका मन के अखिल भारतीय मेडिकल प्रवेश परीक्षा नीट म जोरदारहा प्रदर्शन करे हें। राज्य के दुरिहा जगह म राखे गे एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय के नौ झिन पढ़इया लइका मन के चयन ए बछर एमबीबीएस के पढ़ई बर होए हे। एमा दंतेवाड़ा के पांच झिन नोनी मन के संगे तरेगांव कबीरधाम के दू झिन अउ छोटे मुड़पार खरसिया के दू झिन बाबू लइका मन शामिल हें। रायगढ़ के तहसील कोर्ट म वकील अउ कर्मचारी मन बीच मारपीट के मामला ह तूल पकड़त जात हे। प्रदेश स्तर के कर्मचारी अधिकारी संगठन ह चेताए हे कि कहूं दोषी वकील मन ला गिरफ्तार नइ करे जाही, त ओमन काली ले जिला भर के राजस्व न्यायालय म कलमबंद हड़ताल करहीं। भारतीय जनता पार्टी सहकारिता प्रकोष्ठ ह राज्य सरकार ऊपर वादा खिलाफी के आरोप लगावत किहिन हे कि सरकार ह किसान मन के सबो धान ल नइ बिसा पाइस। प्रकोष्ठ के प्रदेश संयोजक शशिकांत द्विवेदी ह किहिन कि राज्य सरकार ह प्रदेश म 105 लाख मीट्रिक टन धान बिसाए के दावा करत हे, फेर हकीकत म ओहर 98 लाख मीट्रिक टन ही धान बिसाए पाए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आज विश्व रेडियो दिवस हरय। ए मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह जम्मो सुनइया मन ला अउ एला आगू बढ़इया हुनरमंद मन ला अपन शुभकामना दीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आकाशवाणी ले प्रसारित लोकवाणी म किहिन हे कि छत्तीसगढ़ म उद्योग, व्यापार अउ कारोबार बर सुघ्घर माहौल हवय। अउ बीजापुर जिला म काली माओवादी मुठभेड़ म शहीद होए सीआरपीएफ के सहायक कमांडेंट शांति भूषण तिर्की ला आज जगदलपुर म आखिरी सलामी दे गीस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।